नमस्ते, तुस दिक्खा दे ओ ग्रेट जम्मू वर्चुअल ते में पंकज खजूरिया। 2 दिन पैह्ले शामीं इक आर्डर आंदा, उस आर्डर दे आंदे गै जेह्ड़ा ऐ पूरा जम्मू कश्मीर च हलचल मची जंदी। प्रॉपर्टी टैक्स जेह्ड़ा अज्ज तक लग्गेआ निं जम्मू कश्मीर च, लेकिन हून लग्गन जा दा। और लग्गा दा बी अर्बन लोकल बाडीज उप्पर। कल बी एह्दे उप्पर इक खबर कीती ही और बार दे प्रधान एडवोकेट एम के भारद्वाज होर। लेकिन अज्ज इस मौके उप्पर गल्लबात करने ताईं, क्योंकि वर्क सस्पेंड, बार ने इक काल कीती दी और अंकुर शर्मा होर न, इकजुट जम्मू पार्टी दे जेह्ड़े न चेयरमैन बी हैन और एडवोकेट बी हैन, केह् किश आखदे न, जानने दी कोशिश करगे। जम्मू दी बी जिसलै गल्ल आंदी ऐ, अगर कोई नांऽ सारें कोला उप्पर आंदा ऐ ते अंकुर शर्मा हुंदा नांऽ आंदा ऐ। ते इस बारी बी अंकुर जी, एह् प्रॉपर्टी टैक्स ते पूरे जम्मू कश्मीर च लग्गेआ ऐ, तुं'दा केह् स्टैंड ऐ एह्दे उप्पर, लग्गना चाहिदा जां नेईं लग्गना चाहिदा? दिक्खो, बिल्कुल नहीं लग्गना चाहिदा। पैह्लें तुसें सुनेआ होना कि कराएदार रौंह्दे न मकान मालकें दे घर, ते मकान मालक कराएदारें कोला कराया लैंदा ऐ। हून इक नमां सिस्टम आई गेदा जित्थै मकान मालक गी सरकार गी कराया देना, और हर साल कराया देना। एह् निं ऐ कि कोई वन टाइम, इक बारी कोई देना। हर साल तुसें अपनी प्रॉपर्टी दा कराया देना, ओह्दे च रौह्ने दा, उसी एंजॉय करने दा। और एह् उसलै ऐ जिसलै तुस प्रॉपर्टी खरीददे ओ ते लक्खां रपेऽ सरकार गी दिंदे ओ टैक्स दे रूप च। रजिस्ट्री जिसलै तुसें करानी होंदी ऐ ते तुस 7% वैल्यू दिंदे ओ, जेह्ड़ी थुआढ़ी लैंड दी वैल्यू ऐ जां प्रॉपर्टी जेह्ड़ी बी तुस खरीदा दे ओ। ते टोल टैक्स दी समस्या कन्नै ऑलरेडी अस जूझा ने आं इत्थें। दिक्खो, सिमिलैरिटी दिक्खो कि तुस जिसलै गड्डी बी खरीददे ओ, उसलै बी टैक्स दिंदे ओ, ते इत्थें जमीन खरीददे ओ, प्रॉपर्टी खरीददे ओ, उसलै बी टैक्स दिंदे ओ। ओह्दे बाद जिसलै तुस नक्शा पास करांदे। नक्शा पास करांदे ओ, ओह्दी फीस बक्खरी होई। फिर जिसलै तुस बैंक दा लोन लैंदे ओ, 90% कोला बद्ध लोक ते बैंक लोन प्रोसेस कराई, बैंक दे दिक्खो किन्ने चार्जेस होंदे न, ओह् लोन प्रोसेसिंग एटसेट्रा, जेह्ड़ी फीस बगैरा होंदी। फिर ओह् नो एनकम्बरेंस सर्टिफिकेट बी होंदा, ओह्दे बी पैसे लगदे, सारियां चीजां, मतलब सरकार गी चार्जेस बी होंदे रौंह्दे। हिडन चार्जेस बी बड़े रौंह्दे, और नो एनकम्बरेंस चार्जेस बगैरा एटसेट्रा, सरकार गी बड़ा सारा खु'ल्ला पैसा जंदा। टोल आह्ले च बी जेह्ड़ी अस समस्या हून फेस करा ने, ओह्दे च बी आरटीओ कोल जिसलै तुस गड्डी लेइयै जंदे ओ, पैह्लें टैक्स देइयै, और 40-42% ओह् उत्थै रोड टैक्स तुस दिंदे ओ। ओह्दे बाद जिसलै गड्डी च तेल डीजल पांदे ओ, ओह्दे पर पर लीटर तुस सड़क बनाने आस्तै 8 रपेऽ दिंदे ओ, ओह् जेह्ड़ा सैस ऐ ओह्दे पर लगदा। फिर जिसलै तुस सड़क पर चलदे ओ ते उत्थै टोल प्लाजा होंदा, उत्थै बी तुस टैक्स दिंदे ओ। इ'यां गै इत्थै बी ऐ, बैंक आह्ले चार्जेस होई गे, रजिस्ट्री दी फीस होई गेई, फिर रौह्ने दे बी हून चार्जेस तुसें देने न। दिक्खेओ, नार्मली परिस्थितियां एह् कुसलै होंदियां, जिसलै सरकारां टोटल तरीके कन्नै फेल होई जंदियां। लोकें कोला पैसा खुस्सने आह्ली गै गल्ल ऐ ना, कि लोकें दी जेब पर सेंध मारनी। कैं मारनी? क्योंकि थुआढ़ा सिस्टम पूरा करप्ट ऐ। जेह्ड़े दूए सोर्सेज न रेवेन्यू जनरेशन दे, उत्थै तुसें चंद लोक बठाई ओड़े दे जेह्ड़ी अपनी जेबां भरदे, ओह् सरकारी खजाने च पैसे पौंदे निं हैन। ते जेह्ड़ी कमी रेही जंदी ऐ सरकारी खजाने च, ओह् तुस लोकें पर टैक्स लाइयै पूरी करदे ओ। टैक्स लाने दा मतलब इ'यै ऐ कि थुआढ़े खजाने च कमी ऐ, तुसें पूरी करनी ऐ। खजाने च कमी कैं? क्योंकि तुसें चंद लोकें गी सारा किश देई ओड़े दा। खजाने दी कमी उप्पर इक बड्डे ऑफिसर्स दा बी आखना अर्बन लोकल बाडीज दे कि पांडे साहब दा में सनाई, नांऽ बी सनाई ओड़ना कि अगर अस अपनी इनकम दिखचै म्युनिसिपैलिटीज दी, चाहे कारपोरेशन होऐ, चाहे कौंसल होऐ, चाहे कमेटी होऐ, जम्मू कश्मीर 78 जेह्ड़े अर्बन लोकल बाडीज दी, ते ओह् 115 करोड़ ऐ। और पिछले साल जेह्ड़ा खर्चा होआ, ओह् 850 करोड़ होआ, ते इस गैप गी घट्ट करने ताईं अस जेह्ड़ा टैक्स ला दे। ते जेह्ड़े सोर्सेज ऑफ रेवेन्यू ने ना जेएमसी कोल जां म्युनिसिपल कारपोरेशन कुसै कोल बी, ओह् ऐसे ने कि ओह् 2-2, 3-3 ज्हार करोड़ रपेआ कट्ठा करी सकदे न। एह् जेह्ड़ा 115 ते 800 करोड़ दा जेह्ड़ा बिच गैप ऐ ना, एह् तुस तफ्तीश करगे, इं'दी इन्वेस्टिगेशन करगे, ते इं'दी जेबें च गेदा होना। इं'दी कुंदी? जेह्ड़े ऑफिशियल्स ने, ओह्दे बिच जेह्ड़े कॉन्ट्रैक्टर्स ने, जेह्ड़ा माफिया ऐ, जेह्ड़े पॉलिटिशियंस ने, सारा इक तंत्र चलदा। तुस दिक्खो, इत्थै सैनिटेशन दे कम्म च गै किन्नी करप्शन ऐ। तुस इक इक चीज, जित्थै तुस हत्थ लाई लैओ इं'दे कम्मा च, और तुसें गी पता लग्गना कि जेह्ड़ा करप्शन दा जेह्ड़ा पैसा ऐ, ओह् किन्ने करोड़ें दी तदाद च जा दा ऐ। पेंट करदे ना, ओह्दे च बी करप्शन ऐ। एह् बूह्टे लांदे ना, ओह्दे च बी करप्शन ऐ कि परचेजिंग किन्नी ऐ, किस स्हाब कन्नै। उत्थै इ'नें प्लग निं करना, उत्थै इ'नें अपनी जेबां भरनियां, और फिर जेह्ड़ी कमी रेही जंदी ऐ, ओह्दे कारण जेह्ड़ा तुस दस्सा दे ओ, आंकड़ा जेह्ड़ा दस्सा दे, ते फिर लोकें पर टैक्स लाई देना। भाई, लोकें कोला टैक्स लाइयै पैसे जनरेट करना इक सोर्स ऐ रेवेन्यू जनरेशन दा। एह् सानूं समझाना चांह्दे न कि इस्सै तरीके कन्नै पैसे कट्ठे होंदे। तुस जिसलै नक्शा पास करांदे ओ जेएमसी कोला, जेएमसी कोला करांदे नी नक्शा पास, पैसे लगदे थुआढ़े? लगदे, फीस लगदी। फीस लगदी नी, ओह् बी सोर्स ऑफ रेवेन्यू ऐ। अच्छा, ओह्दे कोला अलावा तुस 100 चीजां करांदे ओ जेएमसी, बर्थ सर्टिफिकेट, बर्थ सर्टिफिकेट, सारी फीस। मतलब 100 चीजां न, 100 कोला बी बद्ध चीजां न। सैनिटेशन दा गै जेह्ड़े थुआढ़े आटो चलदे, कूड़ा चुक्कने आह्ले कोला लेइयै ओह्दा ठेका, फिर साफ सफाई दा ठेका, फिर दफ्तर दे अंदर, मतलब ऐसे 100 सोर्सेज न जित्थुआं तुस पैसा जनरेट करी सकदे ओ, पर उत्थै तुसें करप्शन दे चलदे ऐसा सिस्टम कीते दा कि करोड़ां रपेऽ डकारी जंदे ओ ते फिर लोकें गी पिनलाइज करी दो। इ'यां गै दिक्खो, सरकारां टैक्स कुसलै लांदियां? जेल्लै सरकारां माफिया कन्नै मिली जंदियां। टैक्स पर टैक्स, बेसिक टैक्सिस ते सारे पे करा दे ना, इनडायरैक्ट टैक्स। हून में अगर चाह् पीती, ओह्दे पर बी टैक्स ऐ। समोसा खाद्धा, मोबाइल बी अस रिचार्ज कराचै ते जीएसटी देनी पौंदी। ओह्दे पर बी टैक्स, एटसेट्रा, हर चीज पर टैक्स। ते टैक्स ते लोक पे करा दे गै ना, ते मतलब जेह्ड़ा लोकें कोला टैक्स लै, प्रॉब्लम कुत्थै आंदी ऐ? जिसलै तुस टैक्स पर टैक्स, ओह्दे पर टैक्स, ओह्दे पर टैक्स, ओह्दे पर टैक्स लाना शुरू करी ओड़दे। होर केह् लांदे ओ? हून जि'यां लिकर पालिसी तुस दिक्खी लैओ, जां माइनिंग लीज अलाट करने दा मसला तुस दिक्खी लैओ, तुस जेह्ड़ा मर्जी स्टेट चुक्की लैओ, जम्मू कश्मीर बी इंक्लूड करी लैओ, दिल्ली बी करी लैओ, महाराष्ट्र बी करी लैओ, जेह्ड़ी मर्जी, उत्थै जेह्ड़ा टाप जेह्ड़ा बैठे दा होंदा फैसला लैने आह्ला, ओह् माफिया कन्नै मिले दा होंदा। माफिया गी आखदा कि एह् 1000 करोड़ दा ठेका ऐ, में तुगी 600 करोड़ च देना ऐ, पर उस 600 करोड़ चा तूं 400 करोड़ खजाने च जमा कराना ऐ सरकारी, 200 करोड़ मिगी देना ऐ। ते जेह्ड़ा 400 करोड़ ऐ, ओह् लोकें पर टैक्स लाइयै अस लेई लैगे। इस कारण टैक्स पर टैक्स। तुस इशारा केह् करा दे ओ? करप्शन ज्यादा ऐ? में इशारा करा ना कि जि'यां लिकर पालिसी दे बिच मन्नी लैओ 1000 करोड़ रपेआ किट्ठा करना, तुस माफिया कन्नै मिलियै 200 करोड़ जेब च पाई लैंदे ओ, 400 करोड़ च उसी ठेका देई ओड़दे जेह्ड़ा 1000 करोड़ दा थ्होना, ते जेह्ड़ा पिच्छें 400 करोड़ बचेआ, ओह् लोकें पर टैक्स लाइयै गै पूरा करना ना। इ'यै चीज ऐ, एग्जैक्टली इ'यै चीज ऐ, क्योंकि लोकें पर बार-बार अलग-अलग तरीके, दिक्खो ना, जिसलै तुसें प्रॉपर्टी खरीदने दे टाइम पर टैक्स पे करी ओड़ेआ और 7%, करोड़ रपेऽ दे पिच्छें 7 लक्ख रपेआ देई ओड़ेआ, फिर थुआढ़े पिच्छें सरकार क्या पेदी रौंह्दी ऐ? और जिसलै 100 सोर्सेज ऑफ रेवेन्यू, उत्थै तुसें सारी चोरी चकारी पाई दी। तुस एह् सनाओ, करप्शन उत्थै? करप्शन ऐ। ते तुसें गी, अगर तुस साफ दिला कन्नै करा दे ओ, ते तुस ओह् चीजां फिक्स करो ना कि दिक्खो, लोकें कोला टैक्स लेइयै खजाना भरना इक सोर्स ऐ ना रेवेन्यू दा, में बार-बार रिपीट पांडे साहब एह् इ'यै नेहा बयान क्यों देआ दे न? केह् लगदा कि दिक्खो, मुलाजम ने जस्टिफाई करना सरकार दा एक्शन। ब्यूरोक्रेसी पेंसिल पुशर ऐ, उप्परा जो आदेश आया, ओह् पेंसिल कन्नै पुश करी करी उसी कागज बनांदे। लीडरशिप पर आई जन्ने। मेयर साहब आखदे न पूरे हिंदुस्तान च लग्गे दा, जे एंड के च हैनी लग्गे दा। ओह्दे कोला पैह्लें ओह् आखदे हे कि इत्थै लग्गन निं देगे। नेईं, ओह् दूए हे ना, ओह् उसलै आह्ले हे, ओह् बीजेपी पार्टी दा स्टैंड हा कि प्रॉपर्टी टैक्स लग्गन निं देना। हून जस्टिफाई करा दे न अलग। ते बेसिकली लोकें गी गालां कड्ढने दे गै बराबर ऐ ना कि तुसें केह् मौत पेदी ऐ। इ'यै आखा दे ना तुस। देना। बाकी बी दे, तुसें केह् मौत पेदी ऐ? पर एह् सोशल मीडिया च बी आखदे न कि आखै आइसक्रीम खाई सकदे ओ, फलानी चीज लेई सकदे ओ, डेवलपमेंट चाहिदी ऐ, लेकिन टैक्स निं देना। एह् इनसैंसिटिविटी दसदा ऐ और एह् दसदा ऐ कि किन्ने शैलो लोक न। एह् दसदा ऐ कि लोकें कन्नै किन्ने टुट्टे दे लोक न, लोकें कन्नै कोई जुड़ाव निं ऐ, लोकें दी फीलिंग्स दी कोई कदर निं ऐ। हून तुसें मकान मालकें गी कराएदार बनाई ओड़ेआ, सरकार दा कराएदार बनाई ओड़ेआ। और में तुसें गी आखा ना कि इ'यां तुस करोड़ें रपेऽ ठेके च खाई ओड़दे ओ, तुसें लिकर लाइसेंसेस च करोड़ां रपेऽ खाई ओड़े, तुसें माइनिंग लीज ग्रांट करने च जेह्ड़ा माफिया सारें गी पता, खाई ओड़े। ओह् जेह्ड़े रिसोर्सेज थुआढ़े, तुस अपने घर भरदे ओ, ते फिर ओह्दे कन्नै जेह्ड़ा नुकसान होंदा, लोकें पर टैक्स लाइयै सरकारी खजाना भरदे ओ। इस चीज कन्नै प्रॉब्लम ऐ ना। गल्ल एह् निं ऐ कि पैसे निं देई सकदे, इनकम टैक्स पे में बी ऐं। इनडायरैक्ट टैक्सेस, किन्ने तरीके दे टैक्सेस में दिन्ना होन्ना। सड़क पर चलने दा टैक्स ऐ, गड्डी च तेल, ओह्दा पर लीटर पर में 8 रपेऽ दिन्ना होन्ना कि सड़क बनै। जम्मू च गल्ल करचै, तुस पर्टिकुलरली जम्मू उप्पर गल्ल करदे ओ, हालांकि जम्मू कश्मीर च इसलै जेह्ड़ी कास्ट ऑफ लिविंग ऐ, काफी बधी गेदी, खर्चा काफी बधी गेदा। पार्किंग, सड़कां महाराजा ने बनाई दियां, पार्किंग इ'नें लाई ओड़ी, बिजली दे टैरिफ बधी गे, पानी उप्पर बी चार्जेस आने आह्ला, हून प्रॉपर्टी टैक्स बी लाई ओड़ेआ। ते इसी एह् क्यों इ'यै नेहा बदलाव आ दा? तुस केह् लगदा? दिक्खो, हून लिथियम इत्थै डिस्कवर होआ। हां जी, हां जी। अगर लिथियम गी प्रॉपरली यूटिलाइज कीता जा, तुसें गी डायरैक्ट टैक्स लाने दी बी जरूरत निं, क्योंकि ओह् न्यू कोल ऐ, न्यू गोल्ड ऐ, ओह् सारियां चीजां, ठीक ऐ ना तुसें। लेकिन ओह्दे च केह् करना कि ओह्दे च उ'नें कुछ प्राइवेट बंदें गी ओह् देना। तुस दिक्खी लैओ, जेह्ड़े लोक एनपीएस करी ओड़दे न करोड़ां रपेऽ दा लोन लेइयै, उ'नेंगी सरकार दे बंदें गै अपनी ऑफिशियल, अपनी पब्लिक पोजीशन गी अब्यूज करियै लोन दोआए दे होंदे, क्योंकि पता होंदा कि अल्टीमेटली नॉन परफार्मिंग बने न। तुस जेह्ड़ा सुपर रिच ऐ, उ'नेंगी स्टिमुलस पैकेजेस देई देइयै इनडायरैक्ट टैक्सेस माफ करदे ओ। 5 लक्ख करोड़ रपेआ तुसें माफ कीता फॉर the super rich. ओह् जेह्ड़ा नुकसान होएआ सरकारी खजाने गी, लोकें गी, ओह् कि'यां भरना? लोकें गी पिनलाइज करियै। Corruption plus wrong policy initiatives, priorities misplaced, doing everything for the super rich. और आम व्यक्ति आस्तै केह् ऐ कि आम व्यक्ति 500-500 रपेआ पाग, 2-2 ज्हार रपेआ पाग साल दा, ओह्दे कन्नै असें भरपाई करी लैगे। और जेह्ड़े पैसे तुसें अपने जेबै पाए दे, ओह्दी भरपाई। दिक्खो ना, टैक्स लाना, तुस इं'दी अगर एह् इस जस्टिफिकेशन उप्पर बी केईं लोक भावुक होई जंदे न, जे पूरा हिंदुस्तान देआ दा, अस बी देई सकने आं। मेरी गल्ल निं समझा दे ओ ना तुस, में तुसें गी उ'ऐ निवेदन करा ना आं। जम्मू जेह्ड़ा प्रोविंस ऐ, ओह् रिसोर्स रिच प्रोविंस ऐ, नैचुरल रिसोर्सेज दी इत्थै कमी नेईं ऐ, ठीक ऐ। इत्थै माइनिंग दा बी बड़ा ज़्यादा स्कोप ऐ, क्योंकि जिन्ने दरेआ इत्थै न, जरूरी निं ऐ सारे राज्यें च होन। उत्थुआं जेह्ड़ा पैसा जनरेट होंदा, 70% ते तुस उसी करप्शन च गै खाई ओड़दे ओ। ते फिर तुसें लोकें गी पिनलाइज करना, प्रॉब्लम ओह् ऐ। अगर सोर्सेज ऑफ रेवेन्यू अवेलेबल नेईं होन ना, गल्ल समझ औंदी ऐ। लेकिन जिसलै सोर्सेज ऑफ रेवेन्यू अवेलेबल ऐ और ओह्दे सोर्सेज ऑफ रेवेन्यू पर तुस डकार मारी ओड़दे ओ, खाई ओड़दे ओ पैसा, फिर लोकें गी पिनलाइज करदे ओ पैसे भरपाई करने आस्तै, प्रॉब्लम उस चीज कन्नै। अच्छा, 370 एब्रोगेशन उप्पर आने आं। तुसें बड़े जोर शोर कन्नै समर्थन कीता। केईं लोक बी आखा दे न कि एह् ओह्दा जेह्ड़ा ऐ साइड इफैक्ट्स सामनै आन लगे। ऐसा निं ऐ, असें समर्थन निं कीता, असें गै लड़ाई कीती। तुसें चेता होना, बीजेपी ने पीडीपी गी लिखियै दित्ते दा हा एजेंडा ऑफ अलायंस दे बिच कि 370 पर तुस हत्थ लाने दी गल्ल छोड़ो, अस गल्ल बी निं करगे। बीजेपी ने 370, 35 खत्म करने आस्तै कुछ निं कीता। सारा संघर्श इकजुट जम्मू पार्टी ने कीता। तुस गवाह ओ इस चीज दे, क्योंकि तुसें उसलै सानूं कवर कीता हा। ओह्दे बाद सुप्रीम कोर्ट च बी अस 35 दे खिलाफ गे। हून 370, 35 खत्म करना पैह्ला इक कदम हा जेह्ड़ा जम्मू गी ताकतवर बनाई सकदा हा। एम्पावर करी सकदा हा, अलगाववादियें कोला खोइयै सत्ता राष्ट्रवादियें गी देई सकदा हा। लोक बी इ'यै एक्सपैक्ट करा दे, लेकिन करा दे हे। 370, 35 खत्म होने दे बाद 10 कदम सरकार ने चुक्कने हे उस्सै डायरेक्शन च, ताकि एब्रोगेशन गी ओह्दे लॉजिकल कंक्लूजन तक लेइयै जाई सकदे। तुसेंगी पता, सरकार ने यू टर्न मारी ओड़ेआ। मुस्लिम अपीजमेंट दे चलदे 370 ते 35 ए गी इ'नें बैकडोर चा रीइंट्रोड्यूस करने दी कोशिश करी ओड़ी, भाएं ओह् डोमिसाइल सर्टिफिकेट दे थ्रू करना होऐ जां एग्रीकल्चरिस्ट सर्टिफिकेट दी रिक्वायरमेंट ऐ प्रॉपर्टी खरीदने आस्तै, ओह्दे थ्रू करना होऐ, जां फिर डीलिमिटेशन करानी ऐ ऐसे सेंसस दे बेसिस पर जेह्ड़ा फ्राड ऐ, एंटी जम्मू ऐ, और जेह्दे बेसिस पर पावर जेह्ड़ी ऐ ओह् कश्मीर गी थ्होंदी। 2011 दा तुसेंगी पता, 21 पर करांदे, जम्मू गी 50 सीटां थ्होनियां हियां, कश्मीर गी 40। लेकिन इ'नें केह् कीता, इ'नें आखेआ सवाल एह् बी ऐ ना, जे कंडीशनलैस तुसें सपोर्ट कीती जां लड़ाई लड़ी, ते ओह्दा नुकसान ऐ, क्योंकि लोक इसलै चर्चा चलने मेरी गल्ल सुनो, 370 जां होऐ जां नेईं होऐ, इस तरीके दे टैक्सेस लाने आस्तै 370 बिच रस्ते च नहीं औंदा। 370, 35 ए दे होने दे बावजूद बी इस तरीके दे टैक्सेस लाए जाई सकदे हे, क्योंकि इक लेजिस्लेटिव फंक्शन ऐ। कोई 370 ने रोके दा नहीं हा इत्थे दी असैंबली गी, इत्थे दी काउंसिल गी इस तरीके दे टैक्सेस इम्पोज करने कोला। ते 370, 35 ए दे कारण एह् निं लग्गेआ कोई, ओह् 370, 35 ए खत्म होआ ते तुसेंगी अगर सोचगे कि ओह्दे बाद एह् पावर आई, ते ऐसी गल्ल नेईं ऐ। एह् इं'दी गलत पालिसी ऐ, एह् पैह्लें बी लाया जाई सकदा। अस दो चीजें गी मिक्स निं करचै। 370, 35 ए टुट्टना जरूरी हा, उसी ओह्दे लॉजिकल कंक्लूजन तक लेइयै जाना बी जरूरी ऐ। बीजेपी मुस्लिम अपीजमेंट दे चलदे, कश्मीर गी खुश करने दे चलदे, हून 370, 35 ए गी बैकडोर परा रीइंट्रोड्यूस करा दी ऐ सिस्टम च, जेह्दे कारण एह् सानूं सारे खामियाजे भुगतने पवा दे न। लोक एह् बी आखा दे न, इकनॉमिक डिवास्टेशन जेह्ड़ी आई दी ऐ, एह्दे उप्पर केह् आखगे तुस? क्योंकि जे cost of living economic devastation ते आई दी गै आई दी ऐ ना, ओह् करप्शन दे कारण आई दी ऐ, ओह् गलत इकनॉमिक पालिसीज दे कारण आई दी ऐ, गौरमैंट दी इनसैंसिटिविटी दे कारण आई दी ऐ। ओह् 370, 35 ए दे खत्म होने दे कारण निं आई दी ऐ, ओह् बीजेपी दे कुकृत्तें दे कारण आई दी ऐ। अच्छा, अंकुर शर्मा हून जेह्ड़े प्रॉपर्टी टैक्स आए दे अगेंस्ट, इसी रोल बैक कराने ताईं कोई लड़ाई लड़ङन? क्योंकि जम्मू दी गल्ल आचै ते म्हेशां अंकुर शर्मा दा नांऽ अग्गें आंदा। बिल्कुल, 100%। मिगी लगदा कि मेरा कोई 15वां 16वां इंटरैक्शन ऐ विद the media. असें अपनी पोजीशन बिल्कुल शैल तरीके कन्नै क्लियर कीती दी ऐ। मीडिया दे माध्यम दे थ्रू तमाम लोकें तगर साढ़ी आवाज़ पुज्जा दी ऐ, साढ़ा स्टैंड, साढ़ी पोजीशन पुज्जा दी ऐ। अस एक्सप्लेन करने दी बी कोशिश करा ने आं कि कैं एह् प्रॉपर्टी टैक्स गलत ऐ, और जो प्रोपेगेंडा बीजेपी चला दी ऐ, प्लस लोकें गी गालां कड्ढा दी ऐ, केह् मौत पौंदी ऐ तुसेंगी, आइसक्रीम खाई लैंदे ओ ते टैक्स निं देन होंदा, ओह्दे बारे च बी अवगत कराने दी कोशिश करा ने आं। एह्दे अराउंड इक मोबिलाइजेशन कैंपेन ऑलरेडी असें शुरू करी ओड़े दा ऐ। कोर्ट च बी जाना? दिक्खो, टैक्सेस दे मामले च कोर्ट चा किश निं थ्होना, जेह्ड़ी सिद्धी जेही साफ सुथरी गल्ल ऐ। बड्डी अपडेट ऐ, टैक्सेस दे मामले कोर्ट चा कक्ख निं थ्होना, लेकिन लोकें गी मोबिलाइज करना। लोकें गी मोबिलाइज करगे, क्योंकि सरकार गै अपनी नीति वापस लैग तां गै होना। टैक्सेशन मैटर्स दे बिच लेजिस्लेटिव पावर ऐ, लेजिस्लेटिव डोमेन ऐ, टैक्स लाई सकदे न, नेईं बी लाई सकदे न। उ'नें जेह्ड़ा लाए दा कानून गी इस्तेमाल वापस होई सकदा। इस वास्तै कोर्ट वापस होई सकदा। कोर्ट ने कुछ निं करना, वापस होई सकदा, लेकिन कोर्ट दे माध्यम दे थ्रू निं, सरकार वापस लै, इक्कै तरीका ऐ, उस्सै तरीके कन्नै वापस होई सकदा। कश्मीरी खुश होई जाना फिर, अंकुर शर्मा लड़ाई लड़ाई वापस होई गे। नेईं, ओह् ठीक गल्ल ऐ। ऑब्वियसली जेह्ड़ियां एंटी पीपल पालिसीज होङन गौरमैंट दियां, ओह् ते साढ़ा दायित्व ऐ। एंटी पीपल ऐ। एंटी पीपल गै, क्योंकि तुस फिस्कल स्टिमुलस दिंदे ओ, 5 लक्ख करोड़ रपेआ माफ करी ओड़दे ओ। ओह् जेह्ड़ा 5 लक्ख करोड़ रपेआ तुसें बड्डे बड्डे इंडस्ट्रियलिस्ट दा माफ कीता, ओह् खजाने च भरपाई करने आस्तै लोकें पर टैक्स लाई ओड़दे ओ। दिक्खो ना, टोल टैक्स मतलब टैक्स पर टैक्स, ओह्दे पर टैक्स, ओह्दे पर टैक्स, उ'ऐ एग्जाम्पल ऐ ना। तुस इक जगह टैक्स लागे ना, तुस जेह्ड़ा टैक्स लग्गा दा ओह्दे पर बी टैक्स लाई ओड़ना, फिर ओह्दे पर बी टैक्स लाई ओड़ना। ओह् नीति कुतै कम्म निं कीती, ओह् गलत नीति ऐ। और ओह् दर्शांदी ऐ कि सरकार दी जेह्ड़ी टोटल ओवरऑल फंक्शनिंग ऐ, ओह् करप्ट ऐ, सरकार दी प्रायोरिटीज मिसप्लेस्ड न। एंटी पीपल कैं ऐ? क्योंकि जेह्ड़ा खजाने च नुकसान होआ दा, ओह् लोकें कोला भरपाई करा दे न और फायदा देआ दे न चंद लोकें गी, क्रोनी कैपिटलिज्म जिसी तुस इकनॉमिक सैंस च आखदे ओ। बड़ा बड़ा धन्नवाद साढ़े कन्नै गल्लबात। शुक्रिया। अंकुर शर्मा होर सुना एकजुट जम्मू दे चेयरमैन न और साफ तौर पर उ'नें आखेआ कि एकजुट जम्मू पार्टी जेह्ड़ी ऐ और अंकुर शर्मा होर खासूसन तौर उप्पर एह्दे पर लड़ाई लड़ङन और इस फैसले गी बापस कराने दी कोशिश करङन। हालांकि हाई कोर्ट दे बिच जां कोर्ट दे बिच जाइयै कोई फैसला नहीं होई सकदा, फैसला जनता दे बिच जाइयै होई सकदा। और बड्डी खबर एह् बी ऐ कि भारतीय जनता पार्टी जेह्ड़ी ऐ मिसलीड करा दी ऐ, अंकुर शर्मा होरें एह् आखेआ। बहरहाल तुं'दे केह् विचार न, जरूर कमेंट सैक्शन च कमेंट करियै सनाएओ। वीडियो ज्यादा कोला ज्यादा लाइक ते शेयर करना निं भुल्लेओ। अगली अपडेट ताईं जुड़े र'वो एकजुट जम्मू वर्चुअल कन्नै। में पंकज खजूरिया, जय हिंद।